अरे माई डाले डाले अपना में डाले तो ढीड़ नहीं खा भरा था। हाँ एकदम खखैले बड़ी छच्छा माई छव समाइल बेटारा में। हाँ हम देखी तो अबे कहूं कि एकदम दलित रे घर का बिया का है दादा। देखो घुसा लेते छिलका कम से कम छीब थूक दे कि वो डालबी। चलो भाई ले लेनी है 2 किलो आम। बाप रे बाप 2 किलो मतलब है तो 4 गो होता। हाँ भाई तब बहन घरे जाए के बताइएगा खाली हाथे ना न चल जाई। हाँ ओकरो वो खिसियाल बिया हमरा से बताओ। ओकर देवर के बियाह भइल तो हम ओकर देवर के बियाह में ना आइनी है तो ओकर कनिया देखे खातिर हमरा के बोलावत है तो कनी अब त जाही के न पड़ी। बहन के रिश्ता निभाए पड़े तो सब कहिया सन कि ओकर बहिनिया नु ना आइले छी ले ले देले के चक्कर में। हाँ तक का इतना पीछे थोड़ी भागलू तो बबुआ का तबीयत खराब रहे ना यही के वजह से बियाहवा में ना आइनी। का हो रोज थक धज के बैठ जालू तनिको ख्याल ना आवेला मरद के। त सजी धजी के करे रौरे कथन सजीला सजल धजल बाड़ू लेकिन तनिको प्यार वाली बात कइले बड़ू हमरा बाग जी बुढ़ाइल जइला प्यार का मतलब अंदर से फीलिंग जागल जाला ना। मने शरीरे न बुढ़ाता मनवा बुढ़ाइल नइखे न। बोल अरे नया गोतनी उतरले मन सुनी त का कही जी। अच्छा चलो ओहू को मरद बारे से का बात बा सुना ना का जी एगो चुमा ता ना हमरा के मन सट से मुंह पे माने तू हमरा के मार देबू देखो ऐसन बोलबू न तो अरे चुप रही हमर दीदी आवेले बिया बुलाइले बानी फोन करके उतारे के नाम ना लेत रहे। दीदी हां हमर बड़की बहन। अच्छा ठीक बा तो कुछ बना दिया का दिक्कत बा। जल्दी जाई बाजारे से मिठाई उठाई किन के ले नाश्ता करे खातिर जाना तनी उआवे के नाम ना लेत रहे जबरदस्ती बोलैनी है बियाह में आइबे ना कई। अच्छा ठीक बा हम जा तनी बाजारे। हां जाई आ तनी एगो हमरा के चुमा दे दो अरे काहे तू हमरा के डांटा तड़गो सबके बाटा तड़ हल्ला करी बुचिया अरे बुची दीदी बुचिया अरे अरे नमस्ते नमस्ते प्रणाम दीदी अरे पीरे पे पानी का जी अरे घर परिवार में हां ये आइए धोइए खाना कैसे करे हम तो ठीक बानी ए दीदी पहले से तू बड़ा हम जाता नहीं कुछ ले आवे मछरी उछरी। अरे जाई जाई ना जल्दी जातन जाता खा लो कबे से कहतन जातन जा हम ओइले बनी जी रहुआ अभी अरे जाई मगुना हटी अरे बड़ी बदमाशी कर लेती कोई के बाप रे बाप तोर गांव का सड़क कैसन बने दादा वो गाड़ी नहीं खा चलत पता चलत तो गोड़ एकदम दुखा गइल बा। ई का लेलु है अरे बाप रे 100 रुपया किलो आम बारे दादा देखे त पियर पियर बा लेकिन बाकी दीदी मस्त मस्त आम कहनी के 2 किलो ले लेतानी तो कोई नहीं है छोट जला हस कहनी बा कहानी अरे आइए बड़ी संस्कारी ये उतर अब हेने बैठा कने बड़ी दुबर पातर बिया हो अरे मां बचिया जतने दुबर पातर बियन दीदी उतने लव लव काम करेली एकदम लचल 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 तो हम देखिए ले है नहीं कर आइया मां दे दो थरे के इला कने आम दीदी जी आम ए दीदी जी को खाली अरे ना अरे घोरो अरे खाना खाइए न ओई घरे खाइ ले आम ठीक बनो रोटी पनीमा लगेला रोटी जा जा रोटी जा पानी वाली पिया के ले अब कनी आ जा ठीक बा दीदी जी बतासो तो सा होई खजूली बतास ले लई ह कुल बाटे दीदी कुल ही ऐसे रखब तू तो बियाह में आइबे ना कइले बता कैसे लुबरा ही बिया रे अरे जाय दे दीदी वो लइका पैसा मिल गइल त ढेरे क त कोनो बियाह करे के नाम ना लेत रहे। अरे तोर देउरो तो वैसन हो एकदम बुढ़ान हो गइल बने एकदम में समझली तने कच्चा कच्चा कैसे कैसे भोल जने झूठ सच बोलल गइल बा। हां कमाल ना कौन बे के बाहर कमालो हां तो तले को कपारे न गिरी त तू देखी ह तब देख ले कपारे पी के देता है बियाह हो गइल नु तो करबा का निबाह ठीक है दीदी सब तो सास सठी बे न अरे बुढ़िया त मरे मरे भलिया मुंह तो नहीं खाए बड़ा दुख के बात भाई एकदम दरिए पे हगल मुंह त सब कुल करे के पड़ता जाय देखो बूढ़ पुरानिया के सेवा करबे नु त मेवा मिले कनिया चल दीदी चल अंदर खाएगी चल ना नहीं ले बड़े लेग पीस में नहीं बने खइबू मुंह मारो लेग पीस रे आग लागो दाल भात चोखा चटनी अचार पापड़ खइबू नु आबे जल्दी जल्दी लेग पीस फेक पीस देखाबू तो तुम जान तो नहीं कि हम बरबंड जरेला ई सब का खा के से बजरिया पास के चाट चाउमीन का चाउमीन एक प्लेट खा लेनी भूख लागल त का तू शुरुए के चट्टन है बाजार में जेबे नु बड़ा चटक रहला का करी भूख तो जीजाजी कहला कि खाते पीते जाई ह ठीक कहला हां खाते पीते घर गऊ तो खइबू ना बाप रे बाप मन चचना के रख दनी है दीदी लोग के काहे के दीदी आम लेके आइली ह दिखावे खातिर आम लेके आइली ह एक तो हमारा आम फेवरेट चीज है इतना करके देखी ना तो रुकले ना जाला मन में खुद बुद्धि भर रहला एगो चिखऊ ना देनी है बताओ केहू लेके आले तो राती के इंतजार करेला रानू अरे जब मन करे सब लेके खा ला लेकिन ऐसा ना घर में आ गइल बानी नु
हमरा के 4 गो आम लेखा आम नहीं खिले के आई ला कह तड़ी राती के खा जी के हम तो मन तो कटा पे जाके चुरा के खा जाई छोड़ दिया सही ता खाइए जी हन जा। हां ना तो बताओ हमनी के घर में केहू पूछत ना रहला ऐसे किंटन ला के रखात रहला आम। अब हमरा बर्दाश्त के बाहर होता अब हमरा तंजी बर्दाश्त नहीं के हमरा आंखी के सोजा आम रखल बाटे हम ओकरा के असी ना छोड़ सकिना जा तनी खा जा तनी का केहू के पता लागता उतना आम एगो खाइए जाइम तो केहू के पता थोड़ी लगी कि के आम खइलो कब आम खत्म भइलो ना लगी बस भी दीदी बाई ना गोनी आज बहरी हन जानी बाप रे बाप हमारे लेके चले नहीं बढ़ के खाए कितना नीमन महकत के कहाँ से लेके आई नहीं हो दीदी मन तो करत ना अब एगो का खाई पूरे खा जता नहीं वैसे का केहू के पता लगा था कि हम खोई नहीं हो कह दे बिल्ली खसीट के लेके चल गई पीने केहू नहीं खे। हाँ अब ये जी केहू नहीं अब ये जी आराम से खा सके ना विस्तार से केहू देखूँ वाला नहीं नथनी उतार के खाई। मेरा राजा जब तुम सीजन में आते हो तभी तो मन करता है खाने को। कितना सुकून मिला खाए में हम तो छिलको खा देने छिलको ना फेंके ना। अरे भाई डाले अपना में डाले तो ढील नहीं खा पा रहा था। हां एकदम खइले बड़ी छछा माई छव समाइल बटारा में। हां हम देखबी तो अबे कहबी कि एकदम दली तेरे घर का बिया का है दादा देखो घुसा जेते छिलका कम से कम छीब थूक दे कि वो डालबी। बाप हो बाप अरे हो दादा ई घर में काच के सोय लगाई हो दादा मेहरारू लाजो ने कभी चौभा चौभा खींचल जाती है। देख देख इतना संस्कारी न कहतली हमारे को तनी खूब संस्कारी बिया ना मसा के रख देलु नो। अरे तनी को लिहाज कइले रह तू रतिया में खा ले तो मां के खा चोरा के हेनिया खाती हो रामा शुरू से ही या तोरा सामने हम का छिपा तो अब देखिए दीदी घटी छिने रे नहीं कहले ठीक नु ई का निमन चीज कहले बड़ू का ते काहे खाए वाली चीज ना खागनी ते काहे में कर लेनी है बताइए आप चोरा के खइबू चोरा के खाता है एकल का पेट नहीं खा देखिए हम के आम बहुत पसंद है कि हम राखी के सामने से आम रख दीने तो हजम ना होखी पसंद है त खा ले तू मांग के कि हां दीदी जी हम आम खाए के मन बता जैसे तक मंगनी है तो दे देनी है आपको खाए खातिर कतना छुदुर बिया हो दे अब दादी ना दे एगो आम जैसे नाम निकली कहले पड़े दिखाओ तनी हां ओय हो हई कैसे जबान लड़ावती है का रे खत तू बोले लिया हमरा के जा अरे तू का काम बोले उ बहुते बदमाश हो गल बिया जानली ओकरे खातिर तवाई ले कि आओ दीदी देख ले हमरा से गोतनी केहू के नहीं उतरा माफी मांगता नहीं तोर गोड़वा पे गिर जाई जाय जब का भइल गलती हो गई त हमरा से हम का करी बोला के गलती हम बहुत बड़का कइली ले आम धर हम ना रहबे जे जतन हम जा इज्जत ना तहर रह जा हो का कोई के निकल गइल बतावे ए दादा हम सब इज्जत ना